नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज अर्जुन बान मारे के तरीका बतात हूँ। ये सिर्फ जानकारी भर आय, गलत प्रयोग मत करहा। अउ जेन मोर चेला होही, ते मन कर सकथे, ओला पूरा आज्ञा हे। जेन मोर चेला मन होही, जेन मोर प्राइवेट चेला होही ना, ते मन ओला कर सकथे, मार सकथे आदमी ला, ओकर बर पूरा आज्ञा हे। अब बाकी झन बर अपन जिम्मेदारी में करहा। अब मैं बतात हूँ कैसे करना तेला, एक ठा समझा के। पहली तीन ठा बंगला पान अइसे रख, बंगला पान अइसे सामने में रख ले। एकर ऊपर एक ठा नींबू, एकर ऊपर म दू ठा सुपारी, दू ठा हरदी, एमा लौंग डालना हे, दू ठा, एक ठा लौंग। एक ठा लौंग होगे। एकर ऊपर म डालना हे कारी पीरी चावल, जे शमशान घाट के कोयला के काली पीरी चावल बनाना हे। ये चावल ला थोक थोक तीनों ठन डालना हे। एकर बाद ये हरे लोहा के धनुष बान, लोहा के धनुष बान ला सामने में अइसे रखना हे। ये तीन ठा बान हे, एमा थोड़ा थोड़ा सेंदूर छिड़कना हे। अउ एक ठा नरियर रखना हे। ओकर बाद हूम देना हे। हूम दे के बाद दिया सामने में रखना हे। दिया सामने में रखे के बाद एला जलाना हे। जय माता गढ़ मातेश्वरी डोंगर के बले चंडी देव अष्टक नृतन पुर मह जय महावीर बजरंग बली 64 जुगनी जुगती मुनि उग्रसेन बले ससम सोने का आसन सोने का ससम मोर बैठे मैं महादेव पर्वत मोर बैठा कंकालीन माता आके जोत में विराजमान हो जाओ। माता ल पहली बैठा ले, ओकर बाद दुश्मन के ऐसे पुतला बनाना है। पुतला बना के सामने में ऐसे रख, सामने में रखे के बाद ये सिंदूर के हूम देना है। ओकर बाद फिर ऐसे हूम देना है। ओकर बाद पुतला म प्राण डालना है। पुतला म प्राण डालना है ना, पुतला म प्राण डालना, तैसे मंत्र पढ़ के ये पुतला पर प्राण डालना है। एमा सिंदूर डालना है। ओकर बाद हूम दे के एमा ना प्राण डालना, ऐसे धर के। एम प्राण डारे के बाद, प्राण डारे के मतलब 15 मिनट भर बर आही। दुश्मन ला खींच के एमा डालना प्राण, तब 15 मिनट भर बर आही। एकर बाद ये धनुष बाण म थोड़ा थोड़ा ऐसे सिंदूर लगाना है। सब म धनुष बाण म सिंदूर लगा। सिंदूर लगाए के बाद एक नींबू काटना है दुश्मन के नाम से। जय चांदागढ़ बड़ा गांव के ठोकते प्रथम भरा मातनी फूनी भरा सस्य सदा सिल्ला सुमला दीवार बीमा पीमा समला समला प्रथम भगवान डोकर बल बे कुरकुम छे किता भरा निमा भरा चौम भरा बंगला पान बने सुपारी नमन जप करू देव कंज भरे भरे भरा सिंह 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 टोनी का टोनी का भूत प्रेम जय माँ काली। ओकर बाद दुश्मन के नाम से एला खड़ी काटना है, जेती फरे है तेती से काटना है। दुश्मन के नाम जानत हा तो दुश्मन के नाम ओकर गोत्र से काट। ओकर बाद दुश्मन के ये पुतला के सामने रख, ऐसे सामने में रखना है। ओकर बाद तोर घर के कुल देवी ल मना, तोर घर के पितृ देव ल मना, दुश्मन के घर के कुल देवी ल मना, गांव के देवी देवता ल मना। ओकर बाद दुश्मन के तीन घा नाम लेना हे। जेन दुश्मन ते तीन घा मा नाम ले। दुश्मन के नाम ले के बाद थोड़ा सा फेर कुमकुम के से सिंदूर के हुमन डाल दे। ओकर बाद ना दुश्मन ला खटिया धराना हे। खटिया धराना त 6 महीना के 1 साल बर ते मार सकथस। अब तोला मार के मैं तरीका बतात हूँ। ये धनुष बाण म मसान ला बिठाना हे। जेन मसान सिद्धि करे हे, तीज भरे ल मार सकथे, आन नहीं मार सके। मसान देवता ला ये धनुष बाण म बिठाल लगही, ओकर आह्वान करके ये मसान ला धनुष बाण म बिठार। ओकर बाद एमा सिंदूर डार, सिंदूर ले से डाल ले। ओकर बाद मंतर पढ़बे। कल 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 भैरव करे मन मास का जे टोर बजा टोर डार के अपन मन मचा हाथ कचिया फुलमत के धार हाँक परे कंकालिन के काकर बान अर्जुन के ओ बाल ला मैं उठात हम बड़ी टिप के मारा मोर मारे में ऊपर महादेव पार्वती को मोर मारे 6 महीना बर खटिया धरे। जय माँ काली। ये जैसे करके बान मार दे। अउ मैं तोला बतात हूँ, ओकर फेर ऐसे धरबे, फेर एमा सिंदूर लगाबे, सिंदूर लगाए के बाद फेर मसान देवता ला फेर एमा बैठारबे, बैठारे के बाद मंतर पढ़बे। अर्जुन मारे अर्जुन बान रथ में बैठे नाम भगवान, मैं मारा ठुठवा बान जाके बैरी ला पर जाए, मोर मारे मोर गुरु मारे महादेव पार्वती को मोर मारे 6 महीने बर खटिया धर ले। ये जैसे करके मारना हे। ओकर बाद फेर इसे हुम देबे, हुम दे के बाद फेर मारबे। एमा फेर मसान देवता ला फेर बिठारबे एमा। ये धनुष बाण में मसान देवता ला बिठार ले। ओकर बाद एमा कुमकुम ला ऐसे लगा, कुमकुम ला लगा के फेर मंतर पढ़बे। ओम नमो बिस्मिल्लाह कुल पांच पांडव भीम नकुल अजू सहदेव धर्मराज अर्जुन मारे एक बान मोर मारे में मारे महादेव पार्वती का मोर मारे 6 महीना बर खटिया धर ले। ये जैसे कहिके मारना हे। ओकर बाद एक नींबू उठाबे अउ मंतर पढ़ के दिन बांधबे, 3 दिन, 4 दिन, 8 दिन, 15 दिन, 1 महीना, 6 महीना, जतना दिन बर खटिया धराना हे तेकर हिसाब से एला काटबे। 15 दिन बर धराना त 15 दिन बर, त 6 महीना बर धराना त ऐसे करना हे। 6 महीना बर दुश्मन के नाम लेके 6 महीना बर खटिया धर ले, ऐसे काटबे। काटे के बाद एमा ना निचोड़ दे, दुश्मन के नाम से ऐसे निचोड़, निचोड़ के आधा नींबू मा एमा दू लंग गड़ियाना हे। ओकर बाद अब दुश्मन ला, दुश्मन के हाथ ला लूला करना हे। दुश्मन के हाथ ला लूला करना हे ना, त ए हाथ ला ऐसे धरबे। अब मंतर पढ़ के सिल फूटे, सिलहाटी फूटे, टोनही टोनहा आँखी फूटे, मोर लौटाए, मुरकू लौटाए, महादेव पार्वती लौटाए, मोर लौटाए से दुश्मन के हाथ लहुट जाए। ऐसे के हाथ ऐसे टेड़गा दे, वो दुश्मन के हाथ ऐसे लहुट जाही। दोस्तों, ओकर बाद एक ठा लाल के मुर्गा रही। लाल के मुर्गा ला, मुर्गा के ओकर पैर ला धो ले, ओकर चोंच ला धो ले, ओकर सिर ला धो ले। ओकर बाद मुर्गा के ओकर सिर म कुमकुम ऐसे लगाना, कुमकुम के बाद तीन ठा अगरबत्ती जला के मुर्गा के पूजा कर ले। पूजा करे के बाद चावल ला सामने में ऐसे रखना हे। चावल ला खा दिस मुर्गा, मुर्गा खाए तेकर बाद मुर्गा धर ऐसे घेंच ला काट, घेंच ला काट के आधा खून ला एमा डार, अउ आधा खून ला ये पुतला ऊपर डार। 6 महीना तक ला वो खटिया धर रही, अतना गारंटी हे। जय माँ काली।